हस्ते बिभश्रस्तवे शिवां गिरित्रतां कुरु माहि गुंसीं पुरुषं जगत् तेन वचसा त्वा गिरिशाच्चा वदामसि गानः सर्वदिस्मयगर्यक्ष्मयं सुमना असत् भोजति वक्ता प्रथवो देव्योऽभिषक् अहीगिश्च सर्वान् जम्भयः सर्वास्यातु धान्यः असौ यस्ताम्रो अरुणवुत बभ्रु मङ्गलः क्षेमागुं रुद्राभितो विश्रुसिता सहस्रसो वैशागुं हेडयीमये यो वसर्पति नीलग्रीवो विलोहितः त्वनं गोपा अदृशन्नदहार्यः उतैनं विश्वाभूतानि विदृष्टो मृडयातिनः अस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथो ये अस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः प्रमुञ्च धन्मनस्तमुभयोरात्मयोर्ज्यां याश्च देहश्च विषवः परात भगवो वप अवतात्य धनुष्वगं सहस्राक्ष शतेषु दे हीर्यशैल्यानां मुख मोनः सुमना भवा विद्यङ्कपद्दिनो विसल्यो बाणवागुं उता अनेसन्नस्येषन आबुरस्य गङ्गदहि एतिर्मेडुष्टमहस्ते बभूवते धनुहूतयास्मान् विस्मतस्मयक्ष्मया भुजमुस्ते अश्वायुधाया न तथाय धृष्णवे उभाभ्यां मुदते नमो बाहुभ्यां तव धन्वने परिते धन्वनो हेतिरस्मान् वृणक्तु विश्वतः स्तवारे अस्मन्निदेहितं ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्रयम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय अग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय मन्महादेवाय नमः हिरण्यबाहवे स्तेनाने पतये